दाई, ए दाई, दाई, ए वो, उठ तो वो। का होगे बेटा? दे तो 20 रुपया दे तो, दोस्त नहीं है बेटा, नहीं है। दे ना वो। नहीं है बेटा। तैं अइसनेच करथस, तू दे ना वो। नहीं है बेटा। नहीं रखेस? नहीं है। तो ये का हो, ये दे। नो रे, नो रे। दे, दे ना वो। नहीं। दे ना वो। नहीं, नहीं। दे ना वो। नहीं? भैया, ए रहन पूड़ी भेजवा तो का, पहुँचे नहीं है। अबे साले, ए दन मोर दाई ह मरे हे अउ तोला पूड़ी याद आथे? ते काला देखत हस, तहूँ ल चाहिए? नहीं। चुपचाप खाओ, चुपचाप खाओ। हाँ। वैसे बारा कहाँ है? बारा तो काली दिखे रहिस हे यार, हाँ। तो सुबह के नहीं दिखे यार। महूँ हा कहात हूँ, खाना खा लातिस का यार, है नहीं? हाँ, काली दिखे ना। हाँ, दिखते नहीं है। कैसे बारा? 50 धरेस का? ते खाए? खाए हूँ खाना, फिर नशा काली के साले। अरे काय तोर हाथ ला का काट डाले हस? गिरे हूँ का? गिरे हस, पी के गिरे हस ना? हौ। तो तोला बार बार समझा रहे हूँ ना, तोला पीना खाना भी बंद करना है क्योंकि। ले, ये दाना तो, ये दाना तो, ये दे। दिखा तोर हाथ ला, ये दिखा था जी। अरे, मत छू। हैं? मत छू, मत छू, ए लच्छू ल कबे मत छू। ओकरे पास से मत पिए कर कथों जी तोला। देखत हस बबलू? समझा में नहीं समझत हे। मैं तब भी खा हूँ जी, तब ले हमर पेट नहीं भरत हे। नहीं भरत हे? हाँ। ते टेंशन मत ले। का खाना है बता, मोर कना पैसा है ना। हैं? त साले भिखारी नहीं तो, तोर कना कहाँ पैसा आगे भाई? पहले दिखा, पैसा दिखा। अबे सुनो, मोर दाई हा मरे से पहले पैसा दे रहिस हे। ले त कहाँ है, दिखा। देखना है? हाँ, दिखा। दिखा, पैसा दिखा। ये देख, पोटली है मोर हाथ में, अउ अई में है पैसा। हाँ। दिखाऊं? दिखा, दिखा। साले भिखारी, 2-4 रुपया रखे हो, पैसा एक अच्छे दे। ये का है रे? नक्शा हंडा के गुफा हे पहाड़ के, जहाँ बैठे हे जोगी, जे हा बनही तोला धन के भोगी। एकर मतलब का हो सकत हे? ये तो खजाना के नक्शा टाइप के लगत हे यार। अबे लिखाय का हे? गुफा जोगी के। अउ जोगी गुफा कहाँ हे? किला पहाड़ में। हाँ, एकर मतलब हंडा हमला किला पहाड़ में मिलही। तो चलन? चलो। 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 हंडा। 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 ए, रस्सी गला। ले ना राजू, नक्शा ल खोल जी। अरे खोलतेच हों का, रुक तो। देखत हस बबलू, जोगी गुफा जाए के रास्ता ही हरे। आओ, बड़े घना जंगल हे जी। ए, तो साले पथरा मन अब्बड़ हावे, कतना तो भालू निकलही। देखत हस पूरा इलाका कैसे दिखत हे एकदम, बीचों बीच पथरा के रास्ता बने हे बबलू। अरे फूल एकदम ही। बारा? तो अंधियार हो गे हे राजू। अरे चश्मा पहने हस त निकाल चश्मा ला। हाँ, निकालत हूँ। साला मच्छर खा रहे, पर मच्छर। अरे दादा, इतनी बड़े जंगल, मुझे तो डर लगत हे। दिन भर के साले ला। ये कैसे कर? भालू आ गए यार। ध्यान से, सब आराम आराम से अंदर घुसबो, ठीक है? अरे कुछु नहीं दिखत हे यार, टार्च ला बरन दे मोला। अरे दादा रे, कम बड़े गुफा हे। लच्छू? हाँ, ये दहन। बबलू? ये दे, हाँ। बारा कहाँ हे? बारा? ए राजू, ये तो आ रे, देख। कैसे करता है? अरे सुनो, हंडा ला हमला लेके ही रहना है, चाहे कुछ भी हो जाए, ठीक है? ये देख क्या आ रही लच्छू। वो देखथस? गर्दा गर्दा हे यार। भालू निकलही त कांदा ल धर डारबो। अरे, ओसन नहीं कहेगा, चल दाना। यहाँ तो साले भालू मन के पूरा अड्डा छे यार। देखथस, ऐसी जगह में हमला हंडा मिलही का? हाँ, लच्छू, तोर हाथ लगे ना, आराम से, आराम से। भाई के राजू, अब कत्तिक टन मिलही यार हंडा? बस पहुँचने वाला हन 12। तन देख फिर, एक बार हंडा बस लग जाए हाथ में, तहन देखत रहा। ये दे पतरा एकदम गिल्लू असन हो गया यार, 12। ये दे पहुँच तो गेन हमन। ये दे यार, एक अंतिम हे में। निकले तो, लेकिन हंडा कहाँ है? आइच कना मिलही। लच्छू, एक ना देख, 12। एक ना देख, 12। हाँ। एक ना देख। बबलू, तू इदान देख। आओ। मैं इदान जाता हूँ। कुछ मिलही त बताना, ठीक है? आओ। हड्डी ल देखत हस, कतका बड़े बड़े हे। सब मन फेंका फेंका हवे रे। कुछ मिलिस? खोद खोद के थक गया हूँ यार, राजू। लगे रहो, लगे रहो, लगे रहो, कुछ ना कुछ तो मिलही। मिलत नहीं है। ये 12 का करत हे? अउ ये पथरा कहाँ रे? एकदम अलग लगथे यहाँ के पथरा मन ले। 12, उठ तो, उठ तो, उठ ना। एकदम ही अलग है यार। इधर आओ, एक ना जल्दी आओ। ये देखत हो? काय होगे? ये पथरा सबले अलग है। हाँ। तो मोला लगथे हंडा यहीं होही। जाओ पथरा ला अउ जल्दी जल्दी एक ना खनो। मैं पहिली के रहा राजू, यहाँ नीचे मिलही कहिके। महू ला लगत हे कि हंडा यहीं मिलही, अउ नहीं मिलही तो कम से कम जिमी कांदा तो मिलही खाए बर। साग खाबो। हव, बने खनो। जोर लगा, जोर लगा। लाइट जला नहीं चला। करो यार, पक्का निकलही, तुमन बस करते रहो। जोर लगा के। अउ कति ले खनो। ए बोल बोल के हमर वाट लगा दिस। कति तो हमर घर के सेफ्टी के लिए नहीं खने रे। एक बार अउ मार यार, एक बार अउ मार, माता जी के नाम ले अउ एक बार मार जोर से। नाक बजत हे ठंड ले। मिल गया हंडा। पकड़, पकड़। अरे बाप रे। ये हंडा। बराबर बटी। काबर नी बटी बराबर, हैं? अतका मेहनत करेन भाई, हैं? हाँ यार। खोलन। वन, टू, थ्री। देख, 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 देख। हैं? काय? काय हे? ये काय हे? अरे राजू। छे। ये सुक्खा माटी ल हमन काय करबो जी? ये दे। मेहनत बर्बाद। नहीं खोलो जी, हम खोलो। यार, बबलू थक गया ना, परेशान। अतिक मेहनत करे निकले बा। हंडा मिलही त शादी करहूं के रहे। लगथे मोर शादी होइस नहीं सके रे साल। ये तो वही नक्शा असन दिखथे जो मोर कना हे। काय राजू? कुछ तो लिखा हे, लेकिन अंधियार में दिखत नहीं हे मोला। लच्छू, बबलू, हाँ? देख तो रे, देख तो। चलो ना, एक काम करथन, अंजोर में देखथन। चल, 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 चल। देख, देख के, देख के। का लिखा, का हे? देख, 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 राजू, का हे? मौत के सजा हे फांसी, झन खाबे भांटा, धर लिही खांसी। मोला तो एकर पीछे कुछ राज लगत हे। ओ लागत हे, ओसने कुछ राज हे। कहीं ये असली हंडा जाए के रद्दा तो नो हे? मौत के सजा हे फांसी, झन खाबे भांटा, धर लिही खांसी। मोला तो लगत हे फांसी बांटा के बात होथे। हव, हव, मैं सुने हव, हवे फांसी बांटा। एकर मतलब हमला असली हंडा फांसी भांटा में ही मिलही। त चलन। चलो। चलो। अरे मिल जाही यार, रुक जा। पहले हंडा ल तो खोजन दे मोला। थक गे चढ़न चढ़त यार हमन। चलाओ देखना। इससे क्या जाए? बाबू। सुनना। बेबी। हाँ बच्चा। जानू। ये कोन बेबू सोना जादू टोना कथे? हाँ, बहुत सुनाथे। कोन हे यार इधर? मैं तोर बर चांद सितारा तोड़ के ला सकथों। ते बता तोला का चाहिए? त सुन ना भाई, मोरो बर एकाध ठन गुठली ला देबे का? देखत हस, का करत रहिन तेला? राजू। आओ, आओ, आओ। यही करे ला आथो तुमन हा। मोर दाई बाबू सब जानथे। एकर दाई भी जानथे, एकर बाबू भी जानथे। मार दो का यार? रुक ना लच्छू। बेबी, तू जा। मैं खड़ा हूँ भाई लोग के साथ में। देखा? हटका तो राजू। कॉल लगाथे, डरत नहीं है। सुन ना भाई, सामान लेके पहुंच। अरे बंदे लोग घुस गए यहाँ पे। एला मार दो। ऐसी तैसी होय। हाँ? हमर गड़िया पहाड़ ला बदनाम करे बर आथे। सही है, सही है। देख ना कैसे आयवा ना कैसे। एक तो साले हमला इतने हंडा नहीं मिलत हे। हाँ? और एमन ये इलाका ला गंदा करत हे। कुदाइन चलो। ऐसन वाला तो ना चप्पल मारना चाहिए जी। मारना चाहिए। चलो, हमन अपन काम करबो। 12, ए 12। हाँ? अरे। चल। चलो सीधा। अब बड़े मच्छर चाबी से हाथ। आराम से आओ। त ये हरे फांसी भाटा। सही हरे। देखा तो नजारा ला। देखा तो 12। अगर ते यहाँ हंडा मिले या ना मिले, लेकिन यहाँ तोर लाश जरूर मिल जाही, अगर एक बार ते फिसल के गिर जाबे ते। ए, लच्छू, ले गिर के देख तो। हाँ, लच्छू नहीं, नहीं, अभी नवा नवा माल पटास ने। सुनो हो, यहाँ के जो राजा रहिन ना, अपराध करे तेमन ला ये पहाड़ ले धक्का दे दे। ये तो हंडा एकरे पासे एला फांसी भाटा के नाम से जाने जाथे। अब हमला ऊपर दहान तो नहीं मिलत हे हंडा, ते काम करथन, हमन नीचे दहान जाथन अउ यहाँ छानबीन करबो। आराम से आहू जी। आओ इधर आओ। खोजो एक ना, एक ना सब ढूंढो, एक ना सब अपन अपन जगह में फैल जाओ। जेला कुछ संकेत मिली ना, तुरंत बताना। लच्छू, कुछ मिलिस का? राजू, कुछ मिलिस का? नहीं, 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 कुछ नहीं मिले, काम पे लग रहा हूँ। ए, खोजो, खोजो। राजू, बबलू, लच्छू। हाँ। इधर आओ, जल्दी, जल्दी, जल्दी। का हो गे? देख तो का लिखाय हे। का लिखे मोला समझ में भी तो नहीं आथे। चश्मा ल तो निकाल रे निपोर। रहा ना। दो बहनी के रंग अलग, पर दिखथे साथ म एक। अगर तोला चाहिए हंडा त जेवनी हाथ डाहन ला देख। एकर मतलब का हो सकथे? अरे एकर मतलब तो मैं जानथों। ले, सब डाहन ला तहीं बोल, त हमन काला बोलबो? त तहीं बता दे। अरे बाबा जमाना में दू झन बहिनी रही। अच्छा। आओ। अउ दूनों बहिनी के नाम में ओ डहर एक ठन तरिया हे। अच्छा, तो ये वही तरिया है ना, जेकर नाम सुने रुपई है? आओ, वही है। चलो तो फिर वही तरफ चलथन। चलो। चलो, चलो, चलो। दो बहनी के नाम में है तालाब, है ना? ये कि वहाँ है, समझ नहीं आते। इधर चलथन यार। अपने गाड़ी में। अरे रुक ना यार, पहले मिल तो जाए, तभी तो मजा ही हमू मला। अरे मोर तो जुगाड़ हो गे। हाँ। जुगाड़ हो गे। ले बड़े, मोर ऊपर बनाया संगत वो। बना, बना। अरे बने करे बड़े, मैं के जानों, तुम दोनों जन मारबो। तो जल्दी बना। हो बड़े, हो दे। मार, यस। जा। कहाँ जात रहे हो बड़े तुमन और हम? हंडा खोजे ल जात रहे का? हंडा? ले ना महूँ ल लेज ना बड़े, महूँ ल ले ना बड़े, लेजबे का बड़े महूँ ल। ले, चल, चल, चल। बारा कहाँ है यार? कहाँ है? ते कहाँ जा रहे यार? अरे पाछू डाहन बैठ रहा होगा। अब ये कोन हरे बारा? तेरा झटकुन बना है मेरा संगवारी। चलो। अब ये चार के बदला पांच हिस्सा दे पड़ी यार। दो बहिनी के रंग अलग, पर दिखथे साथ में एक। अगर तोला चाहिए हंडा त जेवनी हाथ डाहन देख। हाँ, तो मंदिर। अरे, जय हो माता की, जय हो। मंदिर में तो नहीं हो सके, कहीं और पता लगाय ल पड़ी। अरे राजू भैया, ओदे कने एक ठन अउ गुफा हवे, उही डहान चलथन। चलो। चल, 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 चल। छुरी पगार गुफा। आई हरे छुरी पगार गुफा। पगार गुफा। अरे राजू, जेवनी हाथ डहर हंडा हे। जेवनी हाथ डाहन हे, लेकिन गुफा डाहन हे। कहा तो ये तो जेवनी, ये तो तरिया ही डहान हे यार। अरे यार बबलू, तेरा दिमाग खराब हो गया का? ज्यादा पी डाले। ए, तेरा ते कहाँ पिया के लांडा रे इसका तो जब ले बोला तो जेवनी हाथ डाहन गुफा हे। ए डहान जेवनी होई ना चाहिए थे। तोर जेवनी के डाहन हे, ए डाहन देख। अब देख तोर जेवनी के डाहन हे। ए डहान हे, खजाना हमारा। हाँ, त ई डाहन जाना हे। तो बहुत कहा तो अतिक जान ले डाहन हे। चलो। मारूं। चल यार बबलू। अरे तेरा। कहाँ पी के आए थे? अरे भाई। डरना नहीं। देख तेरा, तेरा। आराम से आओ। मुझे मिली हंडा नागर से। बारा, आराम से पहुंचो। नक्शा के मुताबिक तो हमन सही जात हन, लेकिन हमला हंडा मिलही कहाँ? कौन सा एरिया में मिलही? देख, क्या हो रहा है तेरा? मैं पहन लूं का है राजू? पहन ले, पहन ले। आओ, धीरे धीरे आओ। ए दादा रे, चघे ल पड़ही रे मोला। इधर आ, इधर आ। क्या हो गया? वहाँ राक्षस बैठे हे, ओकरे हाथ में हंडा लगत हे मोला। करना का हे, एला बताओ। रापा लाने, पंप खोद दूंगा। अउ रापा नहीं मिली, कैसे करबो? छोड़ ना, मोला का करना हे? ठीक हे का? भले हमर मन के भी। अरे भाई, हंडा। यार, हंडा तो डाल रहे यार। तो राक्षस से कैसे बच गया? भागो, भागो। राजू! अरे बांधो, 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 रस्सी बांधो रे! खींचो, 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 खींचो। निकल गे तोर हेकड़ी सब। मोर नशा ला उतार दे पूरा राक्षस कहीं के। फिर, हाँ, हाँ, हाँ। राक्षस नहीं तो। अबे, भागो रे! भागो! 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 राजू, मैं तो पीछे हो गया यार। जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। तो वहाँ गड़बड़ होगी यार, जल्दी निकले, कुछ जल्दी, जल्दी। अरे, ये तरफ तो खाई है, अब कैसे बचबो राक्षस से? हम सब का करूँ, का करूँ? ये तो हंडा के रक्षक है। अगर हंडा नहीं रही, तो ये रक्षक घलक नहीं रहा। कैसे गायब हो गए? मैं तो जानत रहे हूँ। बच गेन रे दादा। बीरो, मिल गए हंडा। रानी मोर, जान मोर, सुन ले कहानी ला, संग में ते आजा गोरी, बीते ना जवानिया। मोहनी कस हवे तोरे आँखी के कजरा गोरी, जब ले देख्यो तोला दिल हो गे रे मोर चोरी। रानी मोर, जान मोर, सुन ले कहानी ला, संग में ते आजा गोरी, बीते ना जवानिया। राजू, ए राजू, कहीं ते ये तो नहीं सोचत हस कि ये असली हंडा रहिस हे? अभी तो बहुत से राज खुलना बाकी है बेटा।